ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह किहीन कि जमीन बिक्री ले जुड़े कलेक्टर गाइडलाइन दर म बढ़ोतरी ले जनता ल कोनो परेशानी होवत हे, त सरकार विचार करही। राज्य सरकार ह किसान मन के सुविधा बर एकीकृत किसान पोर्टल म पंजीयन के तारीख ल 15 दिसंबर तक बढ़ा दे हे। अउ जशपुर जिला म बीते रतिहा सड़क दुर्घटना म पांच झन के मउत होगे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि जमीन ले जुड़े नवा कलेक्टर गाइडलाइन के बाद दर म जउन बढ़ोतरी होय हे, ओखर ले यदि जनता ल कोनो कष्ट होवत हे, त निश्चित रूप ले सरकार ह एखर ऊपर विचार करही। आज पत्रकार वार्ता म गोठबात करत मुख्यमंत्री ह किहीन कि बछर 2017 ले कलेक्टर गाइडलाइन दर म कोनो बढ़ोतरी नइ करे गे रिहीस। बता दन कि छत्तीसगढ़ म जमीन खरीद बिक्री बर कलेक्टर गाइडलाइन दर म हाल बेरा बढ़ोतरी करे गे हे। एला लेके रियल एस्टेट कारोबारी अउ किसान मन के संगे संग निवेशक मन म घलो भारी आक्रोश देखे जावत हे। रायपुर सांसद बृजमोहन अग्रवाल ह ये बढ़ोतरी ल स्थगित करे बर अउ विशेषज्ञ मन के कमेटी बना के एखर परीक्षण कराए के संबंध म मुख्यमंत्री ल पाती घलो पठोए हे। आज सशस्त्र सेना झंडा दिवस आय। ये मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के वीर पुरुष अउ माईलोगन मन के प्रति गहरा आभार जतइन, जउन साहस के संग देश के रक्षा करथें। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह किहीन कि अनुशासन, दृढ़ संकल्प अउ अदम्य साहस लोगन के रक्षा करथे अउ राष्ट्र ल मजबूत बनाथे। ये बेरा श्री मोदी ह देशवासी मन ल सशस्त्र सेना झंडा दिवस कोष म योगदान दे बर घलो अपील करिन हे। उहें, सशस्त्र सेना झंडा दिवस के मौका म रायपुर म लोक भवन के छत्तीसगढ़ मंडपम म कार्यक्रम के आयोजन करे गिस, जिहां राज्यपाल रमेन डेका ह सशस्त्र सेना झंडा दिवस निधि बर 2 लाख रुपया के सहयोग राशि राज्य सैनिक कल्याण बोर्ड ल प्रदान करिन। कार्यक्रम म राज्यपाल ह शहीद मन के परिजन अउ वीरता अलंकरण पवइया सैनिक मन के संगे संग झंडा दिवस के मौका म विशेष योगदान देवइया मन ल घलो सम्मानित करिन। उहें, सबले जादा राशि सकेले बर रायपुर कलेक्टर गौरव कुमार सिंह ल प्रथम पुरस्कार अउ दुरूग कलेक्टर अभिजीत सिंह ल दूसरइया पुरस्कार के संगे राज्यपाल ट्रॉफी प्रदान करे गिस। एती, छत्तीसगढ़ राज्य सैनिक बोर्ड के सचिव ब्रिगेडियर विवेक शर्मा ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले सौजन्य भेंट करिन। ये मौका म ओमन मुख्यमंत्री ल सशस्त्र सेना झंडा दिवस के प्रतीक स्वरूप सम्मान बैज लगइन अउ सैनिक कल्याण विभाग डहार ले चलाए जवइया आने-आने कल्याणकारी योजना मन के जानकारी देइन। राज्य सरकार ह किसान मन के सुविधा बर एकीकृत किसान पोर्टल म पंजीयन के तारीख ल 15 दिसंबर तक बढ़ा दे हे। फेर ये सुविधा के लाभ उही किसान मन ल मिलही, जउन आगू बढ़ाए या डुबान वन पट्टाधारी हें अउ उंखर पंजीयन आने-आने विभाग म प्रक्रियाधीन हे। राज्य सरकार ह ये सुविधा के फायदा देवाय बर सबो विभाग मन ल निर्देश जारी करे हे। छत्तीसगढ़ म समर्थन मूल्य म धान खरीदी चलत हे। 5 दिसंबर तक प्रदेश म 22 लाख मीट्रिक टन ले जादा धान खरीदी हो चुके हे। अब तक 4,39,000 ले जादा पंजीकृत किसान मन धान बेचिन हे। धान खरीदी के बदला म किसान मन ल 5,277 करोड़ रुपया घलो जारी करे जा चुके हे। एसो करीबन 27,31,000 किसान मन धान बेचे बर पंजीयन कराए हें। अब तक महासमुंद जिला म सबले जादा 15,29,000 कुंटल ले जादा धान खरीदे गिस। उहें, सबले जादा धान खरीदी के मामला म गरियाबंद जिला दूसरइया अउ बिलासपुर जिला तीसरइया स्थान म हे। एती, धान के अवैध भंडारण अउ परिवहन के खिलाफ घलो खाद्य विभाग सरलग कार्रवाई करत हे। 6 दिसंबर तक प्रदेश के आने-आने जिला ले 1,51,000 कुंटल ले जादा धान जब्त करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। जशपुर जिला म बीते रतिहा कार अउ ट्रक के जोरदार टक्कर होइस, जेमा पांच झन के मौत होगे। ये हादसा दुलदुला थाना इलाका के पतराटोली के तीर होइस हे। कार म सवार सबो झन कटंगा गांव के रहइया रिहिन, जेमन मनोरा इलाका ले मड़ई देख के घर लहुटत रिहिन। इही बेरा हादसा हो गिस। उहें, दुरूग जिला के अंडा थाना इलाका म घलो बीते रतिहा रिसामा गांव म दू ठन तेज रफ्तार फटफटी मन टकरा गिन, जेमा एक झन युवक के मौत होगे। गंभीर रूप ले घायल एक झन आने युवक ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मध्यप्रदेश के बालाघाट जिला म 10 झन माओवादी मन आत्मसमर्पण कर दीन हे। ये सबो नक्सली बालाघाट म मध्यप्रदेश के मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव के आगू हथियार डालिन। एमा 77 लाख रुपया के इनामी माओवादी कबीर घलो शामिल हे, जउन मध्यप्रदेश के संगे संग छत्तीसगढ़ अउ ओडिशा म सक्रिय रहय, जेखर सुरक्षा बल मन ल लंबा बेरा ले तलाश रिहिस। बता दन कि आत्मसमर्पण करइया मन म चार झन महिला माओवादी घलो शामिल हे। उहें, आंध्र प्रदेश के अल्लूरी सीताराम राजू जिला म घलो माओवादी दंपति आत्मसमर्पण कर दे हे। ये दूनों झन सुकमा जिला म सक्रिय रिहिन अउ दूनों झन ऊपर 33 लाख रुपया के इनाम रिहिस हे। अल्लूरी सीताराम राजू जिला के पुलिस अधीक्षक अमित बरदार अउ सुकमा के अतिरिक्त पुलिस अधीक्षक नक्सल ऑपरेशन रोहित शाह बतइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन ला सरकार के पुनर्वास नीति के तहत सबो सुविधा दे जाही। इही बीच, छत्तीसगढ़ मध्यप्रदेश सीमा तीर मातघाट इलाका म काली सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। ये इलाका ह खैरागढ़ गंडई छुईखदान जिला ले लगे हे। बालाघाट पुलिस अधीक्षक आदित्य मिश्रा ह एखर पुष्टि करत बतइन कि मुठभेड़ म कोनो जनहानि नइ होय हे। एती तलाशी अभियान के बेरा सुरक्षा बल ह माओवादी मन के बउरे के जिनिस, नक्सल साहित्य अउ दवई के संग आने-आने जिनिस बरामद करे हे। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर के तहत अब तक प्रदेश म 2 करोड़ 11 लाख 95 हजार ले जादा गणना पत्रक के डिजिटलीकरण करे जा चुके हे, जउन कुल प्राप्त गणना पत्रक के 99.83 प्रतिशत हे। उहें, सुकमा कलेक्टर देवेश कुमार ध्रुव ह बतइन कि जिला म एसआईआर के काम तेजी ले करे जावत हे। सबो मतदाता मन ल गणना पत्रक बांटे जा चुके हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के नौवां कड़ी ले पहिली माई जीओवी पोर्टल म एक ठन राष्ट्रव्यापी प्रतियोगिता चलत हे। ये ऑनलाइन प्रतियोगिता नवा बछर के 11 जनवरी तक चलही। ये प्रतियोगिता म कक्षा 6वीं ले 12वीं तक के छात्र, शिक्षक अउ पालक भाग ले सकत हें। उहें, पंजीकृत प्रतिभागी मन ल माई जीओवी पोर्टल कोति ले भागीदारी प्रमाण पत्र दे जाही। बता दन कि ये परीक्षा पे चर्चा कार्यक्रम अवइया बछर जनवरी महीना म आयोजित करे जाही, जेमा देश विदेश के छात्र, शिक्षक अउ पालक प्रधानमंत्री के संग परीक्षा ऊपर गोठबात करही। इंडिगो विमान रद्द होय के बाद अउ जाड़ म यात्रा के बाढ़त दबाव ल देखत भारतीय रेलवे ह काली ले अवइया 2 दिन बर कतकोन जोन म 89 ठन विशेष रेलगाड़ी शुरू करे हे, जेमा मध्य रेलवे पुणे ले बेंगलुरु, पुणे ले दिल्ली अउ मुंबई ले दिल्ली के संगे आने-आने रद्दा म 14 ठन विशेष रेलगाड़ी के घोषणा करे गे हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह किहिन हे कि जमीन बिक्री ले जुड़े कलेक्टर गाइडलाइन दर म बढ़ोतरी ले जनता ल कोनो परेशानी होवत हे, त सरकार ह विचार करही। राज्य सरकार ह किसान मन के सुविधा बर एकीकृत किसान पोर्टल म पंजीयन के तारीख ल 15 दिसंबर तक बढ़ा दे हे। अउ जशपुर जिला म बीते रतिहा सड़क दुर्घटना म पांच झन के मौत होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।